जाना है। पेपर लेके दे। पीछे में खड़े हो जा। कट। हमन भागन। हाँ? आ जाओ, आ जाओ। बोले, तुम कहाँ कुछ हो? हाँ? पानी नहीं आना है तुमको? ये ऐसे घूम के आ जाऊंगा। हाँ? माँ को लाओ। रुका ना, मैं एक्शन करी तो। चलो, रेडी, 1, 2, 3, स्टार्ट। एक्शन। बस। हो गया पूजा। ठीक है। हो गया ना? दौड़ते हो, पहले देखाबो कि तीनों प्रसाद देगी, दोनों झन ला दी। दू झन ला देन देना। दो झन ला देन। अंदर हो जाओ तो दाई। अंदर जाए के बाद ही होगा। हाँ। अगर अंदर जाए के बाद एकरा कूदत ही हो। रेडी, स्टार्ट। मक्खन ला। घुमा तो घुमा। कट। बर्गर एक और फिर से दीवानी। ये इधर से, इधर से। इधर आना का? पेट्रोल जाए पर सीधा जाए पर। इधर से आओगे। 1, 2, 3, स्टार्ट। पवन संगम की रेती पर बसा अध्यात्म का नगर, रोजगार। जोहार का। हाँ, ठनठनात रहा। और पीला पीला डाला नहीं थे काजू को। कट। नहीं लगे, ठीक है। नहीं लगे। एक बार हो ना, एक बार वो। ये ध्यान नहीं। ऐसे ले। डबल है, डबल है। एक बार पीला वाला कर दीजिए। बिना शक्कर के दे दे। अप्रैल फूल पर जा से तुम। खाली प्रसाद दे दे। सर, आप थोड़ा उसमें इधर रहा ना। हाँ जी, हाँ जी। प्रसाद के नाम इसने देवे, खाली आटा नहीं देवे। रेडी? खाते जाओ, खाते। संगम की रेती पर बसा अध्यात्म का नगर, लाखों को मिला रोजगार। क्या बात है। हाँस मत न बोलते तो दांत दिखा तो है। हाँ ना, वो प्रसाद मन ला धरे ले थोड़ी होई। चला, अब अंदर जाओ आप। अंदर जा, चल अंदर, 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 इतनी घुस ना वो। तोर घर भीतरिया, हाँ, हाँ। अरे। बैक गियर लगे। बैक गियर लगे। उचंग सीधा रंग दर मोटा दे। आशीष। ये मेरा आए, कोखा लेके, वाइट लेके, सुन ना। कॉमेडी के कैसे करबो? साला अभी फोन नहीं उठाते यार, मारपीट में घुसने लगा। चला, रेडी? कोई दूसरा में करता है। ये के सीन वाला नहीं। अंदर जाना है। चला, आगे जाना है। जरूर। वो सीधा वाला रूम है, सीधे जाना है, सीधे, सीधे। ओती घुस के चल जाइए। एक्शन, चलो। चला जा। उधर, उधर। गांव में गौरा गौरी के पूरा तैयारी हो चुकी है। पूछन दे हाल चाल ला पहली। नहीं लगे रे, देख नहीं दिखे। नहीं तो बोलो, बिग हिचकी करत देगा। वही जहाँ से जाएगा। सेम करना है। खाली भीतर जावे ते। लेवा हे, काउंटिंग लेवा। और भारती तक एंट्री। ये चालू करिस ते यहाँ पे। एक्शन। चल जाओ। चल। संतोष। ज्यादा स्पीड में मत दौड़ता। ऐसे में जोहार कर, ऐसे में। जोहार कर, तू कर। और का हाल चाल है माखा? सब ठीक है। गांव में गौरा गौरी के कलश यात्रा के पूरा तैयारी हो चुके हैं, बस आप मन के इंतजार है। एमा तोला आदेश चाहिए? अरे, गांव के जम्मो दाई माई लोग लइका सियान जुर मिल के गौरा गौरी के कलश यात्रा सफल बनाओ। और हाँ, कोनो कमी नहीं होना चाहिए। ठीक? राम। चले, घोले सुभाषी से डायलॉग ले। दोनों झन के आ जाओ। मन देखा था मोटा लइका ला भी।